और एला सुर्रा बोलथे, एला, और एला सुतिया, और एला रुपया। जी, हमर बीच में वो भैया घलोक हे जो धनुष बाण धरे हे। अउ एला भाला बोलथे, एला बरछी बोले जाथे। भाला बरछी। हाँ, ढाल, ढाल, हाँ। अच्छा, कोई यहाँ हमला करत हे, हाँ, तो ये सुरक्षा रोके, हाँ, सुरक्षा के लिए बोलथे, के लिए। छत्तीसगढ़ महतारी की जय। चलो ठीक। नमस्कार अउ जय जोहार संगवारी हो, मैं दिलीप कुमार, आप मन देखत हो हमर मोर मितान चैनल। संगवारी हो, मैं अभी खड़े हूँ छत्तीसगढ़ के राजधानी रायपुर में। आज है 1 नवंबर और आज यहाँ जो है, आज से जो है, राष्ट्रीय आदिवासी नृत्य महोत्सव और छत्तीसगढ़ राज्य स्थापना दिवस मनाए जात हे। जी हाँ, छत्तीसगढ़ के कलाकार, अन्य प्रदेश के कलाकार और विदेश के कलाकार मन घलोक आए हुए हे, अपन अपन प्रस्तुति दिखात हे। आदिवासी जो है संस्कृति के जो है झलक पूरा देखे बर मिलही यहाँ। तो हमर बीच में कुछ कलाकार हे जो मन हा छत्तीसगढ़ी कला संस्कृति वेशभूषा में जो है एमन दिखाई देत होही। अउ आज इंखर से हमन हा गोठ बात करबो अउ जानबो कि आखिर एमन कहाँ ले आए हे, कैसन टाइप के इंखर मन के कार्यक्रम रथे, सब कुछ ला जानबो। तो बिल्कुल संगवारी हो, बने रहो हमर ये वीडियो में। भैया, सबले पहले आप मन हा अपन परिचय दो। मोर नाव शिवचरण सिंह खुसरो, अउ हमर कर्मा पार्टी के नाव जय बुढ़ा देव कर्मा नृत्य दल, ग्राम कोदवा गंडई, जिला खैरागढ़, छुईखदान गंडई, राजनांदगांव। अच्छा, कै झन हवो तुम्हर पार्टी में? अभी हमन अपन पार्टी में 32 झन हवन, अउ जेन में लड़की लड़का दोनों वर्ग के हन। जी। अच्छा, आप मन के पार्टी जैसे बात करन, कतेक साल पुराना है, कब के जो है निर्माण करे रहो, कै साल पहली? ये जब ले हमर छत्तीसगढ़ राज्य ह मध्य प्रदेश ले अलग होइस हे, अउ हमन अपन कर्मा टीम ला जोरे हन, अउ तब ले अनवरत बढ़िया से हर कार्यक्रम में सरकारी अउ निजी, छठी, बरही, बर बिहाव, सबो म जाथन साहब। जी, जी। अच्छा, बढ़िया, खुश लगत हो आज जो है यहाँ आए हो राजधानी रायपुर में, बहुत सब कलाकार मन ला देखत हन, खुशी लगत है आप मन ला जो है दिखाई देत है। तो यहाँ जो है पहली बार आहो कि अउ आ चुके हो ये राज्योत्सव कार्यक्रम में? राज्योत्सव कार्यक्रम अउ ये राष्ट्रीय आदिवासी जो नृत्य महोत्सव होवत हे, ओमे तो ऐसे अभी तीसरा साल हरे, तो पहली साल से आवत हन। अउ पौरो आए रहे ना, एसो घला ये दे आए ना, अतका मजा आवत हे कि झन पूछ गा। जी, जी, खूब मजा आवत हे, कहना है भैया मन के। हमर बीच में कुछ जो है अउ आए हे दीदी मन, ओकरो सन गोठ बात करथन। बड़ा जो है कला संस्कृति परंपरा के झलक देखे बर मिलत हे आज ये महोत्सव में। आपो मन पूरा छत्तीसगढ़ी वेशभूषा में नजर आत हो। नाम बताहू सबले पहली अपन और बताओ। मोर नाम दिलेश मंडावी हरे। हमन अपन एक कर्मा नृत्य लेके आए हवन, हाँ, छत्तीसगढ़ के जो आदिवासी नृत्य महोत्सव है ओमा। जी। हाँ। मोर कैमरामैन ला कहना चाहूँ कि एक बार लाइन से अच्छा करीब से सब कलाकार मन के वेशभूषा दिखाए, जूम करके पास से जाके, ताकि हमर जो चैनल ला देखत हे संगवारी मन हा, ओमन भी जाने इंखर जो वेशभूषा है और जो भी एमन हा जैसे पकड़े हे जो मांदर दिखाई देत होही, आप मन ला जो वेशभूषा है छत्तीसगढ़ी संस्कृति परंपरा के जो है कहीं ना कहीं पूरा झलक देखे बर मिलथे इंखर कर्मा दल में। और पूरा देख सकत हो ये सब ला आप मन ला देखे बर मिलही छत्तीसगढ़ के राजधानी रायपुर शहर में, जो कि हमन हा आप मन ला दिखात हन लगातार। और भैया जो है बाजा पकड़े हुए हैं। भैया, सबले पहले तो आप मन के नाम बताहू और पकड़े हे तेला का बाजा कहिथे? मोर नाम तोमेश्वर खुसरो है। ये बाजा ला निशान कहिथन हमन छत्तीसगढ़ी बोली में, और सिंग भी कहिथन। हाँ, हाँ। ऐसे बात है। कै साल से बजात आत हो आप मन हा? वैसे तो ज्यादा एक्सपीरियंस नहीं है सर, पर साल भर होथे मोला बजात अभी। ज्यादा कुछ नहीं आय अभी एकर बारे में बजाए वजाए ला। हाँ। जी, कहाँ ले सीखे हो बजाए बर? बस हमर गुरु मन जोन भी सिखात हे, बड़े मन से सीखत हन, और कुछ वही नहीं है। जी, जी, हमर बीच में वो भैया घलोक हे जो धनुष बाण धरे हे। भैया, सबले पहले तो अपन नाम बताहू। मोर नाम राकेश खुसरो है। मैं ग्राम कोदवा से हूँ। ये जो अपन धनुष बाण धरे, तीर धनुष धरे हो, ये तरफ ये अउ धरे हो, एला का कथे? आप मन ह जरूर बताहू हमर संगवारी मन ला, ओमन भी जाने ताकि। ए पानी पिए के। पानी पिए के? हाँ। का बोलथा ओला? एला तुमा। तुमा? हाँ, तुमा। अच्छा, तो अभी जैसे बात करन, हो गया आप मन के कार्यक्रम के प्रस्तुति? अभी बाकी है। बाकी है? हाँ। ठीक, ठीक। अउ गोठ बात करथन, हमर बीच में और जो है बहिनी मन है। जी, कौन बोली अब? का नाम है? मेरा नाम मोनिका नेताम है। मैं यहाँ आदिवासी डांस करने के लिए आई हूँ। और अच्छा, कौन से क्लास में पढ़ते हो? मैं 11th class में हूँ अभी। अच्छा, कौन है बताही बढ़िया से जो अपन पहनावा है? का का हरे तेला बता सकत हो? हाँ। जी, करीब से दिखाओ जूम करके हमर संगवारी मन ला। जी, मुड़ी में, माथा में जो है लगाए हो तेला का बोलही, पीछू के ला, सब गला के सब ला बताओ एक बार, ताकि हमर संगवारी मन भी जानय भाई। ये जो हमन ड्रेस पहने हैं ना, वो छत्तीसगढ़ी में पहने जाथे यहाँ के लोग मन ह। तो ये जो सिर में है और कलगी बोलथे एला, और एला माथा में ओला कौड़ी, और एला सुर्रा बोलथे एला, और एला सुतिया, और एला रुपया, और एला ऐंठी बोलथे, एला नांगमुड़ी, और करधन, करधन। और सांटी। सांटी। अब एला धरे तेला का कहिबो? मजूर पीक। मजूर पीक धरे हे। तो देखे हो संगवारी हो, लगातार एक बार आप मन ह अच्छा से देखो, जो कलाकार मन हे, पूरा टीम हे इखर, और जोन मन ह यहाँ जो है राजधानी रायपुर में अपन कर्मा जो है दल ला लेके आए हे और अभी सुघर प्रस्तुति देने वाला हे मन ह। आप मन के नाम बताओ भैया। मोर नाम तारन सिंह खुसरो हरे। जी, पकड़े हो तेला का कहिथे? एला मांदर कहिथे। मांदर कहिथे। मांदर ला जो है बजाना है तो का का जो है बात के ध्यान रखे ल पड़थे, कैसे बाजथे, थोड़ा बताओ एला। हाँ, बजा के बताओ का? जी, बताओ। हाँ, एक कर्मा है सामान्य अपन, है ना? क्या बात है। तो कहाँ ले सीखे हो बजाए बर? ये हा गांव में पारंपरिक रूप से चले आथे सियान मन के, त दादा परदादा मन चलात रहिस, तेला हमर दादा मन सीखिस हे, अउ दादा मन ले हमन सीख गे हन। अच्छा। हाँ, अउ कोई नहीं सिखा हे। हाँ। जी, जी। तो देखे हो आप मन हा, जो पुरखा मन के जो है परंपरा के निर्वहन करत आत हे लगातार, और जो है कुछ और भैया है, उनकर संग गोठ बात करबो। आप मन ह जो पकड़े हो, ओला का कही हो, एला बताओ। दफड़ा है सर। हाँ, एला? दफड़ा। दफड़ा, दफड़ा का के बनथे? ये चाम के बनथे सर। हाँ? चाम के, लकड़ी के। अच्छा, लकड़ी? हाँ, चाम। वो चाम लकड़ी? हाँ। है नी? बकरा के। ये बकरा चाम। ये बकरा खाल हे? हाँ। अच्छा, कब से बजात आत हो आप? मैं, हाँ, बहुत दिनों से बजात हूँ सर। का नाम है? शिवराम मंडावी। शिवराम मंडावी जी, बहुत बढ़िया, बहुत बहुत अच्छा जो है आप मन परंपरा ला लेके चलत हे, कर्मा के जो है दल ला लेके आओ। आप मन जो पकड़े हो तेला का का कहिबो, एला बताओ, अपन नाम बताओ। मोर नाम घनश्याम नेताम हवे। अउ एला भाला बोलथे, एला बरछी बोले जाथे। भाला बरछी? हाँ। ढाल, ढाल, हाँ। अच्छा, कोई यहाँ हमला करत हे, हाँ, तो ऐसे रोके, हाँ, सुरक्षा के लिए सुरक्षा के लिए। हाँ। अच्छा, अब ये जो है, एखर में पानी के जो है, हाँ, तुमड़ी बोले, हाँ। तुमा। हाँ। ठीक, ठीक। हाँ। चलो। अउ ये पार हे सर, ये दे। हाँ, हाँ। एमे एक पत्थर, चकमक पत्थर धरे जा। हाँ, सियान मन धरा, हाँ। सियान मन धरत रहिसे, हाँ। एमे रुई धरत रहिसे। आज भी आज भी हमन संजो के रखे हन, ऐसे हवे सर। तो देख सकत हो संगवारी हो, सियान मन के जो परंपरा है, ओला लेके चलत हे। भैया, आप मन का पकड़े हो, एला बताओ। ये टिमकी है, टिमकी साहब। टिमकी? टिमकी। अच्छा, टिमकी के जैसे बात करबो तो का वो जरूरत होथे एखर, का चीज बर एला ज्यादा इस्तेमाल करथे? ये हमर लोक बाजा से जुड़े हुए है टिमकी हा। जैसे दफड़ा है, सिंग है, जैसे हम सब्जी ल पकाथन तो सब चीज डाले ल पड़थे, तभे वो सब्जी के स्वाद मिठाथे, वैसे संगीत के सुर बाजा है। अच्छा। एला हम टिमकी के नाम से जानथन। जी, आप मन के नाम? प्रेमलाल मेरावी। जी, जी। आप मन के का नाम है बहिनी? दुलेश्वरी खुसरो। अच्छा, के साल से कर्मा दल में जुड़े हो? बचपन से। बचपन से? कोई रहिन अउ कलाकार घर में आप मन के? हाँ। कौन है? पापा। अच्छा, पापा जी के साथ में आहो, मतलब बढ़िया। हाँ। चलो, पापा जी मन ह भी आप मन ला पूरा परंपरा संस्कृति से जोड़ के रखत हे। आप मन लगातार यही काम करत रहो, हमर शुभकामना है। भैया, आप मन के नाम बताओ। गजराज सिंह खुसरो। जी। हाँ। आप मन बढ़िया हमर संगवारी मन ला अच्छा से विस्तार से बताओ, जो कर्मा आखिर काला कथे, कर्मा कई झन संगवारी मन नहीं जाने का होथे कर्मा, थोड़ा इस विस्तार से बताओ। ये कर्मा हा करम से जुड़े हे, अउ करम के साथ साथ देखो कि कर्मा हा जब जैसे मेहनत करथन, कोई मेहनत करके बाद हमन ला कोई चीज मिलथे, ओकर बाद हम खुशी से नाचथन, यही ला कथे कर्मा। कर्मा से कर्मा बने। अच्छा। ज्यादातर आप मन के जो दल हे, कैसन कैसन कार्यक्रम में ज्यादा जाथे? ये छट्ठी हे, विवाह हे, अउ माने महोत्सव हे, बहुत सरकारी कार्यक्रम में जाथे। चलो, बढ़िया हे। तो लगातार 12 महीना आप मन के कार्यक्रम 12 महीना कार्यक्रम चलथे। अब ये माने तीसरा साल हे, जेन राष्ट्रीय प्रतियोगिता में छत्तीसगढ़ के हमन प्रतिनिधित्व करत हन अभी, ये प्रतियोगिता में। जी, जी, बहुत बहुत आप मन ला शुभकामनाएं हमर मोर मितान चैनल परिवार की ओर से। अउ जैसे कोई भी हमर चैनल ला देखत हे, इंटरव्यू देखत हे, ओ मन जैसे आप मन के दल ला कहीं करवाना होही कार्यक्रम, तो ओखर ले अगर संपर्क करना चाही, तो बिल्कुल आप मन एक बार अपन नंबर बताओ, अपन संपर्क नंबर ला, ताकि ओ मन भी अगर जरूरतमंद हो, ओला मिल जाके। 6262507401। जी, तो बिल्कुल संगवारी हो, भैया मन सन गोठ बात करेन, दीदी मन सन गोठ बात करेन, अउ जानेन इंखर जो कर्मा दल हे, यहाँ आए हुए विस्तार से बताइन हे अपन कर्मा दल के बारे में, आखिर कैसे होथे कर्मा, काला कथे, अउ जो भी हे, इमन ह परंपरा ला लेके चलत आत हे, पुरखा मन के परंपरा ला। तो आज बहुत कुछ आप मन ला जाने बर मिलिस होही, अउ मैं भैया नंबर भी बताइन हे, तो अगर आप मन ला लगवाना होही कहीं भी छट्ठी या कोई भी खुशी के अवसर में इखर मन के कर्मा दल ला, तो बिल्कुल संपर्क करहू, नंबर बता चुके हे। अउ मिलथन फिर अउ नवा कलाकार मन के संग में, देखत रहो आपके अपन चैनल मोर मितान। जय जोहार, जय छत्तीसगढ़। छत्तीसगढ़िया सबले बढ़िया। छत्तीसगढ़िया सबले बढ़िया। छत्तीसगढ़ महतारी की जय। चलो ठीक।